हे रै वा तै। ओ भाई। और जंग हार गया। बहुत बढ़िया भाई। महाराणा मेवाड़ी रै वा तो जंग हार गया। महाराणा मेवाड़ी रै वा तो जंग हार गया। महाराणा मेवाड़ी। ओ महाराणा मेवाड़ी, ओ महाराणा मेवाड़ी रै वा तो जंग हार गया। महाराणा मेवाड़ी रै वो तो जंग हार गया। महाराणा मेवाड़ी। बहुत अच्छे। और जंग हार की खबर पड़ी। ओ जंग हार की खबर पड़ी। जब राणा की राजधानी में और खून जाम काया का हो गया, तरंग रही ना वाणी में। और दिन और रात गात में पीड़ा, आग दिख रही पाणी में। दिन और रात गात में पीड़ा, आग दिख रही पाणी में। जगह जगह हो गई टोलियां, कर आपस में सलाह रहे। और धीरे बोले सेठ कांप के, अकल के अंकड़ चला रहे। और कोई कह सुल्तान सीम पे है, अपना झंडा हला रहे। कोई कह सुल्तान सीम पे अपना झंडा हला रहे। और लाठी लिए किसान फिरे रे। लाठी लिए किसान फिरे। अकल होए घणी माड़ी रे, फिर जंग हार गया महाराणा मेवाड़ी रे, वो तो जंग हार गया महाराणा मेवाड़ी। बहुत अच्छे। और क्या बात है, बहुत अच्छे। भाई, कई सौ रुपए पहले और 101 रुपए फिर से परम आदरणीय गुल्लू पहलवान जी दयानगर से, वो भी इस रागणी पे खुश होकर के देते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। मेरे बड़े भाई अमित चौधरी जी, वो भी अपनी पार्टी के साथ में यहाँ पर पहुंच चुके हैं, एक बार जोरदार ताली उनके लिए भी हो जानी चाहिए। प्रेमी साथियों, दूसरी कली में किस तरह से बताया गया कि उसी नगर में एक नंद सेठ रहा करते हैं, उनकी याणी सी उम्र की बच्ची है जिसका नाम है चंपा। किस तरह से कह रही है कि जो भी पैदा हुआ है उसे मरना तो एक दिन जरूर है, लेकिन पराधीन होकर के नहीं मरेंगे। क्या समझाने लगी। और परम आदरणीय बबली शर्मा जी चौड़ा रघुनाथपुर से, नोएडा से, वो भी कई सौ रुपए पहले और 200 रुपए फिर से देते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। के बता भाई नंद सेठ की लड़की चंपा। ओ नंद सेठ की लड़की चंपा। बोली जवानो डरो नहीं, समय के बीते बच ना सकोगे, बिन आई के मरो नहीं। अरे तुम कहरी का जरा के पछाड़ो, घास भूल में चरो नहीं। तुम कहरी का जरा के पछाड़ो, घास भूल में चरो नहीं। अरे चारों खूंट किले की बैठो, करो किले के बंद किवाड़, मिट्टी चाटो मारवाड़ की, खेलो जीवन से खिलवाड़। और जीते जी बड़ जाए किले में, धड़ तै साफ कर द्यो नाड़। जीते जी बड़ जाए किले में, धड़ तै साफ कर द्यो नाड़। अर न्यू कह के वा सुता सेठ की, न्यू कह के वा सुता सेठ की, हंस के बढ़ी अगाड़ी रे वो तो जंग हार गया महाराणा मेवाड़ी रे, वो तो जंग हार गया महाराणा मेवाड़ी। और के, क्या कहने? हैं बल्लू जी बुलंदशहर से। कोटा बबलू बुलंदशहर, वो भी 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। प्रेमी साथियों, तीसरी कली में किस तरह से वो याणी उम्र की बच्ची जो नंद सेठ की बच्ची है, गली गली में घूम रही है और सभी औरतों से कह रही है कि समझ लो, उस हल्दी घाटी के मैदान में आपका सर्वस्व लुट चुका है, आपके माथे का सिंदूर खत्म हो चुका है। अब हमको पराधीन होकर के लड़ना होगा। किस तरह से क्या समझाने लगे, क्या बोला? गली गली में कहती डोले, ओ गली गली में कहती डोले, सुनो नारियो धर के ध्यान, अकबर की सेना चढ़ आई, हार गए राणा मैदान। और डर के हिम्मत हार ना जाना, धीर बंधावेंगे भगवान। डर के हिम्मत हार ना जाना, धीर बंधावेंगे भगवान। और हल्दी घाटी रण में थारा सिमट गया सिंदूर सुहाग, चिता बणा ल्यो दरवाजे पे, सुलगा देओ काठ में आग। मारो मुगल आग में रे कूदो, जो दामन में लगे ना दाग। मारो मुगल आग में कूदो, जो दामन में लगे ना दाग। और गा ल्यो गीत उमंग में भर के, गा ल्यो गीत उमंग में भर के। पहरो जेवर साड़ी रे, वो तो जंग हार गया महाराणा मेवाड़ी रे, वो तो जंग हार गया महाराणा मेवाड़ी। और के? परम आदरणीय सुरेंद्र मलिक जी छांयसा से, परम आदरणीय सुंदर मलिक जी छांयसा से 101 रुपए देते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। और 101 रुपए मेरे छोटे भाई जो बहुत अच्छे गायक हैं, भाई तरुण बालियान जी, वो भी 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। 101 रुपए परम आदरणीय गुल्लर प्रधान जी कनौला से, वो भी 101 रुपए देते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। प्रेमी साथियों, लास्ट कली में किस तरह से कवि महोदय ने लिखा, भाई, जिन्हें आप हिंदुस्तान के कोने कोने में जिनकी गायकी का परचम लहरा हुआ है, मेरे बड़े भाई अमित चौधरी जी, वो भी 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। एक बार जोरदार ताली हो जाए। प्रेमी साथियों, लास्ट कली में पंडित स्वर्गीय श्री गुरु शरणदास जी ने लिखा और बताया कि किले के राज सामंत, राज पुरोहित, दरबारी सभी इकट्ठे हो जाते हैं और योजना बनाते हैं कि महाराणा प्रताप हारा हो या जीता हो, है तो यहाँ पर नहीं। उनकी पत्नी लक्ष्मी और बेटा अमर सिंह। अरे, महाराणा प्रताप की अंतिम निशानी है इस नगर में, कहीं ऐसा ना हो कि अकबर की सेना आ जाए और नगर को ध्वस्त कर दे। प्रेमी साथियों, उनकी अंतिम निशानी को बचाने के लिए यह ऑर्डर दिया गया, सभी ने फैसला लिया कि अमर सिंह और महारानी को बाहर किया जाए किले से, भगवान के भरोसे इन्हें छोड़ा जाए। प्रेमी साथियों, ऐसा ही होता है। अब तो हमारे बुजुर्ग लोग बताते हैं, 12 घर लुहारों के थे उसी नगर में, जिन्हें हम भूबड़िया कहते हैं। 12 घर थे लुहारों के, जो आज भी जिनकी गाड़ी देशों में घूमती रहती है, वो कभी रुकते नहीं है। उन्होंने सौगंध खाई कि हमने इस चित्तौड़गढ़ का आटा नमक खाया है, पराधीन होएंगे नहीं, चाहे मर जाएंगे, पराधीन होकर के नहीं जाएंगे। मेहरबानो, उसी दिन के वो लिकड़े ओड़ हैं। किस तरह से लास्ट कली में के कहता है और के लिखा भला। राज पुरोहित न्यू बोले रे, ओ राज पुरोहित न्यू बोले रे, तुम बचा लो महारानी को, अमर सिंह को, अमर सिंह को साथ में लेके छोड़ जाए राजधानी को। रहम करे भगवान बचा ले रे राणावल सिंह सानी को। रहम करे भगवान बचा ले राणावल सिंह सानी को। गुरु शरणदास चित्तौड़ नगर में, 12 घर थे राज। आज लुहार। पराधीन रहना नहीं चाहते, करया इकट्ठा सब परिवार। और महाराणा का सबने बोल के, हो गए तुरंत किले से बाहर। महाराणा सबने बोल के, हो गए तुरंत किले से बाहर। आज तलक रही घूमदे